हेलो गाइस, तो आज हम चलेंगे बाहर, बाहर सैर करेंगे, घूमेंगे, फिरेंगे, नाचेंगे, गाएंगे। ऐश करेंगे और क्या। तो लेने जाएंगे थोड़े बहुत कपड़े, बाहर जाएंगे अभी अब हम और मार्केट में जाएंगे और एशिया की सबसे बड़ी मार्केट भी दिखाएंगे आपको, शोरी मार्केट, जो रोहतक में है और सबसे बड़ी मार्केट है एशिया की, वो भी दिखाएंगे आज आपको, बहुत सैर कराएंगे उसकी भी। तो चलते हैं, अभी थोड़ी देर में निकलते हैं सफ़र पे। तो अभी सब रेडी हो गए हैं और चल रहे हैं, अभी चलते हैं। तो अभी हम रेडी हैं जाने के लिए। तो अब हम आ गए हैं किला रोड पे, और किला रोड पे ही है हमारा शोरी मार्केट। तो पापा करें गाड़ी पार्क, अर इब गाड़ी पार्क करके हम चलेंगे सीधा शॉपिंग करण। क्या नाम की शॉपिंग करण निशांत तू? बस न्यूए करूँ मैं तो, न्यूए करया करूँ। बाहर जाके बतावांगे क्या नाम की शॉपिंग है, बिकॉज ज्यादा घणा अंधेरा है, हम साफ भी नहीं दिख रहे। चलो आ जाओ, चलो। हम शोरी मार्केट में आ गए हैं और यार घणी भीड़ है। पापा तो कति आगे जा लिए, हम पीछे पड़े हैं। तो हम आ गए हैं कपड़े लेन, इब लेंगे मेरे कपड़े, शायद मेरे लेते हो पहला। कल बॉटम भी चल रही है। किसके लिए मैं पहला? मेरे, मेरे। अच्छा ले ले फिर, घणा टाइम ना लाइए, तौली ले लिए। भाई पसंद के ऊपर बात है, जितनी जल्दी पसंद आओ उतनी जल्दी ले लेंगे। ठीक है, ले लेते। 3 hours later. Loose तो हो जाएगा टाइट। कलर अच्छा है। कलर है? कलर सिंह पर अच्छा कलर है, कुछ नया कलर है, कुछ ब्लैक ब्लू से अलग हो जाएगा। फिटिंग बढ़िया कोनी इसकी। लटकी लटकी है। हाँ, फिटिंग बढ़िया कोनी इसकी। किस चीज की? इसकी फिटिंग बढ़िया कोना। फिटिंग करा दूंगा दीदी साइड से। बाजू बढ़िया है और यो गल भी तो, हाँ, यो भी है। साइड आना थोड़ा सा ऐसे। दीदी, इतना ऊपर नहीं आएगा जितना आप कर रहे हो। कहते तो मैं तो ये भी करा दूंगा। ये ठीक है, साइड से फिटिंग करा लो और थोड़ी सी बाजू की फिटिंग करा लो बस, वैसे ओके। गला ठीक है इनको, गला देखना। गला ये बड़ा बताओ, ये लकड़ा है ना। जब ये गला छोटा होएगा ना तो शोल्डर अपने आप ऊपर आएंगे। हाँ। ये चीज हो जाएगी ठीक, करा देंगे। ऊपर काम भी अच्छा लग रहा है, जो ऊपर काम किया हुआ ना। चलेगा जॉगर, ट्रेंडी। फैब्रिक भी अच्छा है इसका। ये दूँ शेड? नहीं, ये पसंद आ गया। कितने का है ये? इधर आना, आइस ले, मगर ना 5 मिनट आप लेते हैं। कपड़ा देख कितना सॉफ्ट है। मम्मी है मार्केट में और मैं और पापा आ रहे हाँ डॉक्टर धोरै। डॉक्टर धोरै पहुंच गए हाँ। शाम को दवाई दवा देंगे, इतने वो शॉपिंग कर लेंगे बाकी की, और हम दवाई दवा के जावांगे डॉक्टर को। संगत झज्जर रोड पा रहे हम। इतना वे शॉपिंग कर लेंगे और हम दवाई लेंगे। मार्च है, मैं पैदल ले आया निशांत ने। सही है, पैदल पैदल चलना चाहिए। हाँ, तो थोड़ी देर में पहुँचेंगे हम, फिर आधा घंटे बाद पहुँचेंगे निधि और निधि की मम्मी के पास। हमने सोचा कि काम करने से पहले थोड़ी पेट पूजा कर लिया, तो ये पेट पूजा करण आ रहे हैं। मेरे पापा खा लेवा कि मैं भूख लग रही थी। ये आ गई हमारी थाली। मिस निधि। चलो पापा, बजा शुरू। निधि नहीं आई है अपने साथ। हम खाएंगे। तो ट्राई करके देखते हैं। बढ़िया, मस्त। मैं भी खा लूँ। तो हमारा सारा काम हो गया है, दवाई दुवाई सब कुछ ले ली है और हम निधि अर तै नहीं बताऊंगे कि हमने के खाया है। बाकी मन लागे हुए भी कुछ काम करे पाओगे, है ना पापा? हाँ, निधि भी करे पाओगे, देखते हैं बाकी। पक्का करे पाओगे, हम बताओ नहीं उनसे, बाद में बेरा लगेगा उन्हें। ठीक है। चलो, इब उन धोरै जावां हम। हम जा रहे हैं निधि और निधि की मम्मी के पास, पैदल पैदल, फिर सफ़र पैदल पैदल, और क्योंकि पार्किंग में गाड़ी खड़ी है, वहाँ जाएंगे। तो सारा सब कुछ सामान ले लिया है और सारा काम कर लिया है और इब चले हाँ घर की तरफ। और मैं आप सब ती एक बात कहना चाहूंगी, जो भी शाणा माणस है ना, मार्केट में मत आइयो, बस बहुत खर्चा हो जाए। आग लग रही है मार्केट। हमने तो कुछ नहीं खाया राम, आपने किमें खाया के? मन्ने खाया था भाई बर्गर, बर्गर खाया था बस एक। हमने तो पापा कुछ नहीं खाया ना। कुछ नहीं खाया हमने। निधि अर तै भी तेज है हम। है, यो अपने छोरे ने खाण की टाण कर देगी। हम यार 2:40 पे रोहतक में एंट्री हुई थी, निशांत टाइम बता दे कितना हो रहा है। टाइम हो रहा है 5:40। 5:30। 5:45। 5:45 हो गई। इतना टाइम लग गया भाई, बहुत ही घणा टाइम लग गया। जमा छक गया हम तो मार्केट तै। टाटा, बाय बाय, अलविदा। अब फिर नहीं बहुत दिनों तक मैं मार्केट में नहीं आऊंगी। बाय। लो भाई, संडे खा। खा भाई, खा, खा। आ गए हैं भाई घर, हाँ। ठंड कसूती हो रही है भाई। अभी अभी शॉल लेके आई हूँ मैं और लेती हूँ। वाह, निशांत। जाडा हो रहा, जाडा। तो हम करते हैं यहीं पे व्लॉग को एंड। और वीडियो ने लाइक कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर दो और कमेंट करके जरूर बताइए हमारा व्लॉग कैसा लगा। Okay, Tata, bye bye, see you later.